रे भाई रे। ए, गरम गरम लागत रे टुकडी। कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। कृपा भय रघुराम की तो भेट दिए घनश्याम। पायरीती पायरी वलांडते वलांडते 2024 ताणे नाकळो। नटकरन कोरोना माईती आपण बचे छा। आणि आजी छो जिल्हार बंदी वतारे छे। कना केरो नंबर लाग जाय केते। कारण महाराज लोकून विनंती करू छु, दिलीप भियारो, मार प्रल्हाद काकारो, काई मनक्यार भरोसा छेनी, एकेमेकेन बोलन यूट्यूब धुकाव मत। आता तो काई कार्यक्रम सुपरच घरोच, पण कधी कधी देखू छु म। आ समाजेन जे हितकारी वात छ, जे समाजेन चाव छ वो औषधी आज तमेन मळरी छ। वा। म कधी कधी देखू छु जना दिलीप भिया को। हाव। ये मोबाईलेर वापर जर कीदे, तो मोबाईल घणो काई आचो छे। वापर जर कीदे तो। आचो, हाव नी। आचो छे। खबर पुचाच। हा। प्रल्हाद काका पारदेन, वोती 40 किलोमीटर म गोरेगाम, पण गोरेगामेती खबर पारदेन पुचाच। काम आचो करो। आचो करो। आणि जेन कळच म्हणून मोबाईल रकाडेन चावच। हा। जेन कळेनी कत फोन आला आज केती आहे। केतू आहे। कालेन मन बीडेती फोन आहे मोबाईल। का? हा। टॅबलेट भरेन जारो मन बेस गो। मार कार्यक्रम चालू, मार फोन आलो। कार्यक्रम चालू। हा। हॅलो। बोलो, बोलो। महाराज कतराक दिवस, कतराक वर्ष बीमार छो बोला। बीमार, बीमार छेनी। आप फोन मको टन टन, आप फोन न केलो। कत फोन आवाज बोल के। काई नी रा। कळेवाळा सारू मोबाईल छे। मोबाईल छे। आज प्रभाती मा आरो कार्यक्रम मारी याडी केन लगी मन। हा। बेटा, मार भाई वाळ छोरी हरदारी छे, फोन लगा। आंगोळी करो, तयारी करो। हा। आंगोळी करीन भाटा बेस गो। हा। पाणी रेडो बा, मग डोकरी माया छे लगा दी। लगा दे। बटन दाब दिनो, 9823312862। 62। डोकरी काढे कर लेली। लेली। पण माई कोनी केरी, कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे, त्यापर्यंत सध्या पोचता येत नाही। हा, हा। जना डोकरी क, बेटा, कसंही करून माई मोठी छोरी जवळ ने। मोबाईल जर हे कळेवाळो मोबाईल छे। हा। पण हे वात छोड दिनी हम। हा बरी। हमार छोरार कन 1 लाख रुपया मोबाईल। मोबाईल छे। छोरी कन 20,000 मोबाईल। छोरा कन 30,000 मोबाईल। बापे कन 10,000 मोबाईल। वा। हमार एके घरे माईती 2 लाख रुपया मोबाईल एम जावच। हा। अन प्रभाती हमार बाई, हा, कमरेट लेतानी रोडेर बेसच। हा बनी। वात कळी? कोनी कळी। संडासे एक माकी जर बेटी, एक माकी। हा। माकीन टांग कतरी रच का? छोरच। अन छो टांगेवाळा माकी हमार बाटी जर बेटी तो हम रोज सूर्य टोके आता तरी खारे छा। हा। थोडसे तरी खारे छा। खारे छा, खारे छा। एरे सारू वेळ तो खर्च करता। हा। मार दादी म्हणे एक की नानो, तू भजन बोलू करूची, हा। एक गामोगाम संडास बंदायेर गीत बोल कला। बोल कला। एक महिना झडी लागी, हम गोड़े यात्रा फर्स्ट हांगा हांगा छे पूछे कला। जना मार एक गीत जोड़ो, आणि वो गीत गाऊ छु। फक्त एकच भजन गाऊ छु। मार दादी मार दादान केरी छे। हा। तू सामळ मांडा रे, हा ना भेनी चालणो, संडास बंदा रे। तू सामळ मांडा रे, हा ना भेनी चालणो, संडास बंदा रे। हाई समजन, होई समजन, तू कान कळाशी कुठं आहे तो? हा? कान खोपरा घेरी एक मलाई काढा। कान खोपरा करू नको, आता कडची न मलाई काढ। उ डोकरी केरी छ मार दादी, केरी छ मार दादान। हा, बोला। तो सामळ मांडा रे, मला भेनी चालणो। संडास बंदा रे। काई करची तार पिसान? हा, बनी। काई करची तार स्वच्छाने ना? वा। काई करची तार छो गिलासे ना? हा। काई करची तार मोबाईले ना? हा। पण परभाती डब्बो लेतानी डोकरी जावच कला गो, उई दे। वा। इज्जत। हा, बनी। संडासेन काही खर्च आवच के? आहे नी, आहे नी। एवढी भीत, एवढी भीत, एवढी भीत। वा। फक्त एक साईड भीत लेवू लागच। लेवू लागच। आणि वन बुचेती कसेन चाव स्लॅब गिल्या चायनी। चायनी, चायनी। घरे माई संडास तयार वच। हा नी। अरे अतरा रोडे पे तो मोकाट बेसो तो वो घरे माई उतकुन देखरोच। कोई देखे नी। कारण डोकरी केरी छ। काई? थकाकी डोकरी केरी छ रात्री। हा, भाई बोल। वा। कायदो बदलगो। बदलगो। जेर घर संडास छ वनच ग्रामपंचायत फारम। फारम लागतो। जेर घर संडास छ वनच, हा, नोकरी। वा। आणि संडास नरी तो काई परिस्थिती वच। काई रा? एकाला काई वेगो, एक तांडे दी शिचार शिक गे। शिक गे। एक मास्तर लागो आणि एक कास्तकार रे। हा। बस 10 वर्ष पगार खातो मास्तर म्हणून आठवण आवगी। हा। आठवण आवगी। आवगी। एके जागेवर शाळा शिकते ते बा, मार सोबतीन मुंबई देखेन बोलावलो बोला। बोलावलो बोला। वर ड्युटी मुंबई रे मास्तर। हा बरे। मास्तर फोन केलो, सुनील। हो। अरे, काई मग 90,000 रुपया पगार छ कला, तार सारू 10-20 हजार खर्च करू छु। हा। आज कला तो मुंबई फिरायला लावू चुकला। लावू चुकला। कास्तकार बन गया। हा। मूर्तिजापुरेती रेल्वेती बेसगो। बेसगो। आणि मुंबई जा उतरगो। अब हा। मास्तर केना को मास्तरीन देख लागो, 10 वर्षानंतर मार सोबती आयच। आयच। असं स्वयंपाक बनायची। हा। चणा दाळेर पुण्यार पोळी कर कला। कर कला। बरबटीर भजिया। भजिया। करुड्या, पापड्या। हा। 3 किलो आंबा लादीनो। लादीनो। साडोचट रस कर लागो। हा। असं जेवण करे जेवण मार सोबती कला। हा। सोबती कोण लगेच बाजे बेटो। बेटो। भिया, हो। काई च्या कला को मास्तरी स्वयंपाक करण्याची जेवणेनच बेसा। जेवणेनच बेसा कला। अभी कास्तकार घर तीन पोळी खायवाळो 13 पोळी खात दिनो। करुड्या, पापड्या, भजिया खालतो, बरबटी भजिया, हा। पापड्या खालतो, अरे मग चाळीस आपली लोकांची एक दी मारी। हा। आणि ती प्लेट आवडा आवडा भरण रस पीको। हापूस आंबा। पण गत कस वेगी? हा। ये 12:30 वाजे तक 13 पोळी सोई दिली। आणि पुन्हा 1 वाजता येते कोटी। ना गय। हाव। हमार रेर ठिकाण कच। हा। मास्तर हुशार। हा। शेर सिटीच करन कवाड लगा लिदो, इतार भिया 5 कला बात आराम कर। हा। जे तळे बातचीत किदे, वो तळे बातचीत किदे। किदे। बाकी कवाड लगा दिनो का? हा। रातवा पुलिसेवाळा ट्रॅफिक तकलीफ दे कला तार नींद कोनी दिए। हा, हा। 500 किलोमीटरती तू आयची। आयची। ये रूमलो आबाळ। आबाळ। एक दरवाजे कन जाऊन होते तू होतो। हा। अरे रे तो आबाळ गरजो। हा। नाही विजळी चमका। झिरमिर झिरमिर पाणी चालू झालं। आत काय करू? हा, यादीवाळा कचर फरक। हा, मग हसूच घरी येऊन माणूस। सारी कडकच मारणार, काय ते। वा। कोसळ नाटक चालू आहे, पण कास्तकार पण हुशार दिले। हा। मातेती काम किदो। किदो। चिचारू सारू एक डझन केळा लेगो तो। हा। उपन्नी वद्दी सांगितली। आपणो बजेट लागत। उपन्नी लिदो। हा। उपन्नी माई वाळ, धुंदाळ, गारगुंडा, आबाळ, गरजो, इकडो, 13 फोडलो, 1600 सोड। आता मेलो, मेलू कत कला। आता मेलू तो सध्या तो देखलच। हा। एवढी मेलूची तो देखलच। हा। मातेती काम किदो। हा। बरोबर सिलिंग फॅन मेलती। परभाती हातात नसली तो दात गसतो गसतो गार्डन देख, ई देख, वो देख, वो विचारेल। मास्तर उठ, बापरे, मार सुनील सोबती। हा। ये दिशा जो ओवडी छेनी, एवढी जो ओवडी छेनी, पानपट्टी कन देखो होतही छेनी, गार्डन गो होतही छेनी। हा। 1.5 घंटा सुनीलेन देखेल लागेन, ओन हुई गर्मी। गर्मी। आता वोच खोली माई, वोच बाजे पर्यंत, वोच पंखा एक निघा से। हा। गर्मी हेवी करत पण कारो बटन दाबो। असो पंखारो बटन दाबो, वसो वार धुंदार, वार धुंदार। सारी भीतेती गरज का। मास्तर केले लागो, मार रूमेन गुलाबी कलर दिनो तो ई पुरो पूर्ण झालं। मास्तर विचार किदो, हा। मग बळद हांगतू देखो, वा। गावडी हांगतू देखो। भेंडी हांगतू देखो, शेळी हांगतू देखो। पण ई पंखा हांगतू कमीत कमी। वा। रोम साफ करतो। हा। रोगीन वाटो राम परो। हा। 1500 रुपयाला पण रूम साफ करतो, राम परो। हा बरे। बाप रे, मास्तर 10 रुपया देईन केला खरा खाई। हा। भंगी हुशार, गुरुजी। हो। तुम्हारी रूम देखूंगा और बाद में सौदा करूंगा। हा। भंगी आंग आंग। हा। भंगी? आंग आंग। आंग आंग मास्तरला। ला, ला। देखो भंगी आता है। हो, हो। खोळतो, खेळतो, वेगळंच दिसा। गुरुजी, हो। तू तो मन 1500 दे रहो तो। हा। म पण चार तो चुकला तो। हा। पण मी भीतर चढून हांगो तो ऊच। कारण संघाचे खरं बी आहे। सरकार बीन खान सोबत आहे। भास्कर माई केरो छ। काई? मेरे भारतवासियों, हाँ। मैं सबको वचन दिलाता हूँ, बेटी को पढ़ाएंगे और बेटी को बचाओ। तर देखो आप, हाँ। 2000, मला वाटतं 1400 होच का? हा। 70% छोरा छ आणि 30% छोरी छ। 30% छोरी छ। वा। वेतडून मोर्चा निकडरो मोबाईल देखायचा। हा। एक तो काल परभाती मारकन आई, भाडेती आई नवीन नवीन। हा। आई मारकन दात घसते घसते। महाराज, बघो, ए, काई झालं बघो? हा। काई झालं? काई बघो? हा, मात्र आपण देखो नी कधी जमाच काही। काई? काई जमायचं? बघो, तार वय कतरी छ? हा। मला 42 वर्ष। मग 8 वर्ष सारू कशी वेला करो भले आदमी। ही परिस्थिती आला आता। आता एक एक गाडी नाही, ट्रॅक्टर भरभरून टेम्पो निघले। हा। हो नी? नाही तर म्हणजे एक काम कर, भेवणा की म्हणून। हा। न छोरी दिने तो रामदेव बाबा कंपाऊंडर तरी बनू लागेल। हा। कारण संदेश बदलायचो युट्यूबद्वारे। हा। मत मारो गर्भेम बेटीना। मुलग्यापेक्षा मुलगी बरी। अरे प्रकाश देते दोन्ही घरी। आता त्या भजनेती जावसा, वा। काही छोरा पाणी भरायला लावच की? नाही, नाही। बेटी गिलास ले लाव। लावच, लावच। आणि कसं बाबा, हो। हरगोविंद तो भास नाव देतो सोजो। सोजो बाबा। ही बेटी मायाच रे बेटा। हो ना भैया। बरकान केरो शासन। बरकान केरो शासन। वा। भाई भेन चावया पडेन। हा। आजी सासू चावया पडेन। पडेन। मासी सासू चावया पडेन। अरे तांडरी चावया पडेन। मत मारो चोका गर्भेमा, मत मारो। काही काही लोक मारकन आवच। हा। आणि महाराज, हो। मन पाच छे छोरी छ। हा। आणि वायान पिसा छेनी, मन आत्महत्या करायची। हा। वो पाच छोरीवाळा ज्ञानू महाराज संदेश जसो प्रल्हाद काका एक एक वात काढायचं छान छान के। हा बा। हा, तो बेटा छु। वा। केरो। तू गचप बेसले तू। मग सगो बेटा माणूस नानक्या पणे गणती। हा, हानू करी बस। वर बेटाच मोहन कोणच बस। वो दोई भाई भाई छे। मोहन चलो गो अब। अवीच काय बतारे देवा। हा। काका लागत चालू। अरे काय लागो तुम बाप केना बसलो कोण से? तू छान छान का बात करे? बरकान केरो शासन। हा बा। बरकान केरोचा। हा बा। आई भेन चावया पडेन। वा। भेन एक घर जर जन्मी। हा। राठोड रो, चव्हाण रो, पवार रो। वा। ओरो घर कुळ उदार। उदार। नंतर पछ वोन बणा दिने। आंगे वाळेर आडे रो, जाधव रो। 42 कुळेर उद्धार करेवाळ भेटी छ। भेटी छ रबिया। कर्मचारी भाई, हा। सुशिक्षित विचार छ। हा वा। रोज मशीने द्वारा बेटीन पारदेसन छोरान काढ। रखाड। करणी भजन करो कर्मचारी भाई। वा। वात लेलो ध्याने भाई। वा। स्वतःरे स्वार्थे सारू मत मारो गरबे माई। बेटी गरबे माईती बचावो। तडू आंगणे मा बचावो। ओरो कुळ आंग पुचावो। हा। कुळ दादा। ए, हो। बेटा मन बेटीन काई फरक छे ते कळवेन के तुन महाराज काई व्यवस्थित। हा। बेटा माई काई दोष छ, बेटी माई काई। काई दोष छ? बेटीन तो वळा नाकोन भाई भेनगर जायला। जायला। अन वन के भाई, हो। अब कांती तीन छोरी वाया करना को दरवर्षी, दरवर्षी वेगो या। हा। मन भियानान सोय छेनी। छेनी। भेन सात दरवाजो वलांडियो। हा, पण भाई बराबरी कर मात लगाय। या आगाडी पेरणी कर। पेरणी करलं। वो भेन ईमानदार नी। भावनी। महाराज। अन भेने माई अन भाई माई काई फरक छ, बेटी माई अन बेटा माई काई फरक छ। हा। बेटा कार्य दोन, यानी